दीदी कौन कहला कौन कहला ये तो कहजी वाओ कहला मर जाइलो कौन कहजी Papa. Kौन? चुप चुप ये पागल लगे ये पागल कौन हो जिगरे कौन चुप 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 कौन हो जी दीदी कौन जी ओ पुआ पर दीदी रागुची आउ ए यारा कौन जी समाना कौन तोरा कौन जी झगड़ा करता संगे हां ते पागल ये कहला वो कौन कहला कौन कहला मो मां बापा को मुठी देला हां कौन कहला कौन कहिछ कौन कहलु मते आगे दे कहलु कौन कौन कहला हां चुप रागुची बाबरे रागिला दीदी रागिला माडा खाइबा इड बुड बुड इड बुड बुड ओ कौन होला माडा खाइबे हां ओ कौन होला